आप लोगों के बीच में पेश है भैया पावर स्टार का पवन सिंह का हथियार। हाँ, अरे भाई गलत मत समझा मत दे। पवन सिंह का हथियार मतलब कि पवन सिंह के एगो सॉन्ग का टीजर रिलीज भैया अभी कुछ ही घंटा बीत रहा बा वेब म्यूजिक से, जेकर नामे बा हथियार। यही से हम कहली है कि पवन सिंह का पेश बा आप लोगों के बीच में हथियार वाला सॉन्ग। तो भाइयों इस सॉन्ग का मतलब कि भी तो बहुत छोटा सा टीजर लॉन्च भइल बा, हमारे गाना का बोल भी ना मतलब कि मिल पौलेवा सुने के, लेकिन भाई वो देखले से लग रहा बा कि ई गाना जो ना बहुत ही तड़का भड़का और बड़े लेवल पे शूट कैल गई बा, और खास करके वेब म्यूजिक से भी इस सॉन्ग आइल बा। भाई पवन सिंह ये गाना गाए हो, लेकिन मैं भैया वो नम्रता मल्याण भी काम के लिए, वह नम्रता मल्याण जे भैया मतलब कि जेके हम जोन बा भोजपुरी के उर्फी जावेद कहिला। हाँ, उर्फी जावेद एगो वहार हैं एगो यहरो हैं, कहे कि अश्लील ड्रेस पहन के वीडियो बनावल रील बनावल जो नम्रता मल्याण करे ली भोजपुरी इंडस्ट्री में, वो भैया वो सीधा सीधा डेडिकेट जाला उर्फी जावेद के। उर्फी जावेद के बहन ने इन्हें मान लिया भाई वो, कहे से कि एकदम इहो वह समझ ला बिगनी पहन के खास करके इनका वीडियो रील्स वायरल होला। और भैया वो भोजपुरी इंडस्ट्री में इनका एंट्री भैल एगो तबला वाले सॉन्ग से, खेसारी लाल के सॉन्ग से, लेकिन भाई वो हथियार वाले सॉन्ग पे ई काम के लिए ही। और गाना भाई देखले में आप लोग देखबा कि पवन सिंह के दाएं बाएं पीछे एकदम बंदूक ले एकदम AK-47 लेकर सब लोग तैयार, मतलब कि आपके मिल जाए कि गाना पूरा भैया हो एकदम तड़का भड़का वाला सॉन्ग बा, दबंगई वाला सॉन्ग बा। तेज भैया हम आपके कहनी कि पवन सिंह का हथियार यानी पवन सिंह के हथियार वाला सॉन्ग आप लोगों के सामने ओकर टीजर आयल बा। टीजर बहुत ही भयानक लग रहा बा, और एक सॉन्ग जब भी यही तो आप लोगों के तुरंत देखे के मिली यही चैनल पे। तो चैनल कला सब्सक्राइब, वीडियो कदा लाइक, फेसबुक पे देखा तो पेज के खला फॉलो। मिलत अगले वीडियो में, तब तक के लिए हर हर महादेव।